हर महादेव। कौने ही माँ से होला गंगाया स्नानवा, कौने ही माँ से होला गंगाया स्नानवा, कौन माँ से होला तीज के बरतिया, कौन माँ से होला तीज के बरतिया, कौन माँ से कौने ही माँ से होला गंगाया स्नानवा, कौन माँ से होला तीज के बरतिया, कौन माँ से कार्तिक मास होला गंगाया स्नानिया, कार्तिक मास होला गंगाया स्नानिया, भदौआ मास भदौआ मास होला तीज के बरतिया, भदौआ मास होला शिव के पूजाइया, भदौआ मास काहे की होला गंगाया स्नानिया, काहे की होला गंगाया स्नानिया, काहे के होला तीज के बरतिया, काहे के होला तीज के बरतिया, काहे के होला पाप कटन की होला गंगाया स्नानिया, पाप कटन की होला गंगाया स्नानिया, सुख सौभाग्य खातिर तीज के बरतिया, सुख सौभाग्य खातिर तीज के बरतिया, सुख सौभाग्य खातिर तीज के बरतिया, सुख सौभाग्य खातिर दान करन के काहे करन के होला गंगाया स्नानिया, काहे करन के तीज के बरतिया, काहे करन के तीज के बरतिया, पाप कटन की होला गंगाया स्नानिया, धर्म करन के होला गंगाया स्नानिया, धर्म करन के होला गंगाया स्नानिया, पूजैया करके शिव पूजैया करके होला तीज के बरतिया, गौरी महेश पूजे शिव के बरतिया, गौरी महेश पूजे शिव के बरतिया, यही से होला गंगाया स्नान।